राम राम सा। आज आपने हुणाऊं संगत रो की असर पड़े और हखरे री संगत करे तो हखरो फल मिले और बुरे री संगत करे तो बुरो मिले। आप एक बार की है तो एक गवालो तो गायां बकरियां चारतो, बकरियां चारते चारते जंगल में गयो और जंगल में गयो, उनका एक शेर रो बच्चो जको बैठो, तो वे देख्यो चलो मिनी रो बच्चो है, फूटरो तो रूपालो तो ले आयो रो, घरे लाए और दूध पायो बकरियों रो और खासी मोटो कियो। खासो मोटो होयो बकरियो, वो शेरां रे भेळो, शेर घोना रे भेळो फिरे पड़्यो बकरियो। और एक दिन की वो जो तलाई माथे ज्यों पावण ने गुवालो गयो घोना ने हेंग, एक शेर आयो जको बैठो लिक्योड़ो कैर रे मो, जो है बैठो के कोई न कोई शिकार आयो। वे देख्यो के एक म्हारी जाति रो ओ बच्चो है और देखो तो गोला कोई पानी पिए और बकरियां भेळो रह पड़्यो। अरे शिकार कहणो करो के अपनो तो हेंगे जो जाति बिरादरी यही खराब हुई हुई। जद वे की की होले होले देखे बैठो, जद बकरियां पानी पी जान ढुके, तो उ टाइम दौड़ियो का बीजा हेंग घोना नाई पे गया, वे फट देणो, वे शेर रे बच्चे ने पकड़ियो रो और पकड़े लाए शेर, अन हिखायो के तू शेर है, तू बकरी को है नी, भेड़ को है नी, ये तो अपनो शिकार है। तो के, ना मने नी, तो जा थे मारो मोंडो जो, बस पानी में थारो मोंडो जो। वे जाए आपरो मोंडो जोयो और पानी में उई रो मोंडो जोयो। देखिए पाछे है तो अपनी जाति एक है। पछे वे हिखायो के यो दहाड़ करनी, यो शिकार करनो, यो कूदनो। पछे जदी वे ठा पड़्यो के वास्तव में हूँ शेर हूँ। जदी कह्यो के हखरे आदमी री संगत करनी और भूंडे आदमी री संगत करो तो अपनो जो काम ठयोड़ो होवे, वो ही बिगड़ जाया करे। जदी कह्यो, ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना। प्रेम बढ़े परिवार की संगत, मोह बढ़े धन में चित दीना। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि गंग कहे सुन शाह अकबर, बुद्धि विवेक विचार बढ़े, सतगुरु जी का दर्शन कीना, सतगुरु जी का दर्शन कीना।